चलिए नमस्कार प्रणाम रउआ देखा तनी खेत खलिहान ब्लॉग और स्वागत करतनी रउआ लोग इनके इ नया वीडियो ब्लॉग में। फिलहाल हम रउआ लोग के बता दे चाहतनी कि अभी हम बानी मोतिहारी जिला में और हरदम रउआ लोग इस चैनल पर देखत हो हम लोगों की भोजपुरी खिलाफ जो अश्लीलता बा ओकरा खिलाफ हमेशा वीडियो बनत रहेला। और अभी मोतिहारी में बानी और सामने रउआ लोग देख रहल बानी यहाँ कहानी शशि सरगम जी जोन की भोजपुरी में काफी अश्लीलता गाना यहाँ के लिया मैंने चैनल पे। और सामने रोलो वॉलपेपर में देख रहल बानी लो एलसीडी में और यहाँ पे लिखल बा माल तनी झारे दे। चलिए यही मुद्दा पर आज बात हुई और सबसे पहले हम लोग का परिचय करावे के चाहता नहीं जी। सबसे पहले हमारे चैनल पर बहुत स्वागत बा जी। आपके भी स्वागत बा। और सबसे पहले तो ये चैनल के माध्यम से जितना भी लोग देख रहल बाड़े, हमार भाई, छोट भाई, बड़ भाई, जे भी लोग देख रहल बाड़े उनका दिल से प्रणाम करतानी जी। तो चलिए और बगल में बैठल बानी आरएसएस के प्रवक्ता मिस्टर अमित जी जोन की हमेशा जोन बा ना भोजपुरी के हमेशा अश्लीलता के खिलाफ एकदम तत्पर रहनी, एकदम खड़ा रहनी। तो चलिए सबसे पहले यहाँ से हम परिचय जानल जाओ जी। अमित जी, खेत खलिहान चैनल के जितना रउआ लोग देख रहल बानी सब के हमर पैर छू के प्रणाम बा। और पूछी का पूछे चाहता नहीं जी। जी अमित जी, सबसे पहले सामने हई मुद्दा दिखाई देता, देख रहल बानी एलसीडी में जोन की हई गाना लिखल बा माल तनी झारे दे आ सौर बाबे शशि बिहारी जोन की सामने बैठल बानी। और वो लोग बता दे चाहतनी कि अभी जना लोकेशन बानी ना मोतिहारी जिला है। मोतिहारी में हम शशि जी के पास हम पहुंचल बानी। यहाँ से पूरा एकदम तत्पर यहाँ से जोन बा ना एकदम रेला रेली के आज हुई जी। शशि जी राउर गाना का होला हई जी, हमारे गाना गावल हा। तो काहे इतना फुहर काहे गावे नी? फुहर नहीं खे गाना, ठीक है। कहे के मतलब है कि ये नया जनरेशन के आधार पे जी ये गाना बाराती सॉन्ग बा, ठीक बा। माल तनी झाड़े दे यानी ऑर्केस्ट्रा वाली के कहल जाता जी, ठीक बा। ये फुहर नहीं के समझला के फेर बा जी। और और ये से भी बहुत माने कि चढ़ के गाना आवता मार्केट में, ओकरा के भी अपने सुनले हो खब जी। तो बेवकूफ का कहे के बा। तो चलिए ये गाने के बारे में सबसे पहले जोन भोजपुरी भाषा का जोन अश्लीलता के खिलाफ जब ना अमित जी आरएसएस के प्रवक्ता आनी, चलिए यहाँ से हम बात करता नहीं ये गाने के बारे में कुछ संक्षिप्त विवरण दे यहाँ के और सुनी। चलिए अमित जी क्या कहे चाहे अरे गाना रो देख रहे बानी डिस्प्ले में जोन के बहुत जोन आपती जोन के में कुछ दिखाई दे वीडियो में और जोन गाना बा एकदम फुहर टाइप के बा, का कहे चाहे तनी जी। इनसे पूछल जाओ कि माल तनी झारे दे, टंगरी उठा के डाले दे, ये कौन हिसाब से गईले बारन? इनसे रउआ पूछी या तनका बताई कि अश्लील केकरा कहल जाला। अश्लील राव भोजपुरी में केकरा कहिले? चलिए हम रउआ लोग बता देते नहीं कि दोनों गाना रउआ देख रहे माल तनी झारे देख मतलब का होला। आ खुद जे गाना गईले बात शशि जी इहे से हम पूछे के चाहता नहीं एक मतलब का भइल तनी बताई। देखिए दर्शक जे भी देखता ठीक बा, ठीक बा। देखिए ये गाना के मतलब ई बा माल झाड़े दे के मतलब यानी कि कई प्रकार से ले सकीले एकरा के, ठीक ना। तो ये एक ऑर्केस्ट्रा सॉन्ग बा जेकरा के एक लड़का कहता माने कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग में जैसे कि माल झाड़ते यानी पैसा झाड़े दे। अब एकरा के कौना प्रकार से अपने लेता नहीं वो आप पे डिपेंड करता। तो इमे तो मतलब इमे तो बहुत लहंगा उठा के झारे दे ई सब रउर गईली ह। रह गई बात अभी तक रउरो जनतने की रउर गायक बारी, सिंगर बानी जी, बहुत बढ़िया। भगवान करे रउर दिन दोगुना रात चौगुना आगे बढ़ी। बाकी अश्लील के खिलाफ चलता बात, ठीक बा। तो अश्लील के खिलाफ रउआ जे भोजपुरी के कौन दिशा में घुसावत तनी? माल लहंगे में झारब, अब आगे पीछे कौन कहाँ झारब रउर बताई तो चलिए दोस्तों रउआ लोग देख रहल बानी खेत खलिहान ब्लॉग पे और काफी यहाँ पे रेला रेली का प्रोग्राम चल रहल बा। और जोन बा ना शशि लाल यादव कहल जा तो शशि लाल ना शशि सरगम जी हनी यहाँ के और एगो भदायवा बैंक की तरह यहाँ के कबो कबो उतरानी आ फुहर पातर गाना गा के फिर कहीं अनलोप हो जानी। तो चलिए आजकल ऐसा बहुत देखे के मिलता काहे से आके नया नया सिंगर लोग बानी लो ना चमके खातिर जौन मर्जी जौन फुहर पातर गा देता नहीं। अमित जी का करके चाहे बारे में? बहुत दुख बा, जानते नहीं आजकल होत ई बा भोजपुरी इंडस्ट्री में कि नए नए सिंगर लावता नहीं लो आ जौन मर्जी तौन गा के पब्लिक के बीच पेश कर देता नहीं लो। का करके बताई है देखिए ना राउर कहले कि पैसा उठा के डालेला तो ओकरा माल कहल जाला। गायक साहब बोलले बारन की ऐसे बोलला। बाकी ये बताओ
टंगरी उठा के झारे दे माल तनी डाले, तो पैसा टंगरी उठा के डाल जाला लहंगा कहाँ डाल जाला? देखिए भैया, ये एक बार तो हम बताइनी है कि ऑर्केस्ट्रा में थोड़ा बहुत चलेला, ठीक। सबसे पहला बात ई बा कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग जितना भी सुनब उनमें थोड़ा लेवल जाला, दो अर्थी शब्द होखेला, ठीक ना। वो अपना ऊपर डिपेंड करता। अब अमित भैया का आपने सोचा तारन, वो इनके ऊपर डिपेंड करता। ऐसे तो बहुत सारा अश्लील गाना आवता, लेकिन उतना भी अश्लील नहीं थे जितना आप लोग हमके कहता नहीं। तो चली यहाँ के शशि जी बानी, यहाँ के अपन सफाई एकदम सामने रहो लोग के बीच में लियाइल बानी। कहे का मतलब शशि जी एक बात बताई, मान ली के रोवा चैनल पर तो गाना डाल देले बानी, तो का ऑर्केस्ट्रा में बाजत होई और क्यों ना देखत होई? देखिए भैया, ये पब्लिक के ऊपर बा, ठीक ना। गाना जे भी आवेला वो सब माने दर्शक जितना भी ऑडियंस होखेला वो लोग अपने माध्यम से सुनेला। अब उनका मर्जी के खिलाफ वो कहाँ सुनेलन, उनके ऊपर डिपेंड करता। अगर मान लेली कि हमरा मन करी यहाँ पे सब्जी चावल खाए के मन बा, तो हम सब्जी चावल ना खाई। चलिए दोस्तों, दिल थाम के बैठे लो। सबसे पहले हम लोग के लाइव में एगो शशि जी से, शशि सरगम जी से एगो गाना हम सुनवा के चाहे। शशि जी कौन ऐसा गाना सुनाई कि दर्शक लोग देख के झूम उठो? देखिए भैया, सबसे पहले तो हम बतावे के चाहता नहीं कि इससे पहले भी बहुत अच्छा सॉन्ग हम गईनी जी। देवी सॉन्ग भी बा हमर जी, जेकरा गईनी सुनाओ तनी अच्छा सॉन्ग बा। कि सबके त देलू ये मैया आयो न धन सोनावा हो कि हमारा रे बेरिया न। सबके त देलू ये माई आयो न धन सोनावा हो कि हमारा रे बेरिया न। तो कहाँ गइल तोहर नजरिया हे मैया हमारा रे बेरिया न। तो कहाँ गइल तोहर नजरिया हे मैया हमारा रे बेरिया न। चलिए बहुत खूबसूरत गाना ही है गईनी देवी गीत जौन बा पचरा है। और तो चलिए रोल कमेंट सेक्शन में जरूर बताएम लो। और चलिए यहाँ के जो झाड़ू यहाँ पे लड़ाई चल रहा बा एकदम बरकरार रही। चलिए आगे हम सबसे पहले अमित जी से पूछेगा चाहे। अमित जी बताई का कहे के चाहता नहीं गाना जो कुहर पातर शशि जी गइले बानी, का कहे के चाहे बारे में? कैसे कहीं ना बहुत सारा गाना बड़ी सन जोन की यहाँ के एकदम अश्लीलता के खिलाफ, अश्लील जोन बा ना, अश्लील से अश्लील गाना गइले बानी। आज के जमाना में एकदम क्रिया खा के बैठ गई बारे कि सबे अश्लीले चलावे के अब। और इनके लागत कि आज के उनके मार्केट अश्लीले के अब, ये खातिर गा रहल बारन। चलो ऐसा एक बात बताई, अगर यह गाना बेटी माई बहन के लगे बजावल जाओ तो कैसन लगी? ये तो जनता से पूछे के बाना जी, जनता राउर बताए कि गाना सुनला के बाद कैसन लागता। और रउआ के जरूर दिखायल जाए इ न्यूज के माध्यम से गाना कैसन बा माल तनी जा रहे राउर कमेंट का जरूर बताए। शशि जी से सबसे पहले हम पूछे के चाहें कि क्या अपना घर में माई बहन के सामने गाना बजा पाएम रहुआ? देखिए, आप जे सवाल करतारी ना, सवाल तो बहुत कठिन बा। बतावे के तो पड़ी ना जी, बतावे के पड़ी भाई, बतावे के पड़ी, ठीक बा। आप कहता नहीं कि ना कि माई बहन के सामने बजावे के पड़ी कि ना पड़ी, लेकिन एकरा के हम कहता नहीं कि ना बाजी, सिर्फ ऑर्केस्ट्रा के लिए ही गावल गेल बा। बार बार हम कहे का मतलब जब ऑर्केस्ट्रा खातिर गावल गइल बा तो यूट्यूब पर अपलोड ना करे के चाहिए, यो बात बा। देखिए, अगर रउआ सोशल मीडिया, सोशल प्लेटफॉर्म है यूट्यूब, ओइ पर केहू भी देख सकेला, बच्चा से लेके जवान बूढ़ महतारी जे भी बा, जे भी देखे वाला बा, केहू भी देख सकेला। देखिए, आप कहता नहीं ना, ऑर्केस्ट्रा सॉन्ग जितना भी होखेला, जे भी सिंगर अगर डालेला, हमरा से बड़े बड़े सिंगर लोग भी बा, अवधेश भैया, मिठू मार्शल और अलबेला अशोक, जितने भी लोग बा वो लोग भी तो यूट्यूब पे ही ना डालेला, तो हम कहाँ डाली ओकरा के? आप बताई हमके। लेकिन वो गाना में और गाना में बहुत फर्क बा, धरती आसमान का फर्क बा। कैसे फर्क बा? अब राजेश रसिया भैया बारन, बहुत पुराना सिंगर बारन, जिनकर तो आपने जानते बानी का, वो यूट्यूब पर ना डाली हैं,
उनका एहू से बेकार बेकार गाना आवेला। मतलब ई कामना इतिहास में लिखल बा कि लहंगा से माल झारे दो, बताई तो तनी। आ 7 आइटम ई का होखेला? 7 आइटम, 7 आइटम बा। ओहू के बहुत सफाई देलन गुड्डू रंगीला की जगह शायद ई गाना हवे। अच्छा ठीक बा। आ ई दूध के कटोरी का है ढोरी? एकरा बारे में अमित जी बताओ। अमित जी का के चाहे? ढोरी कटोरी सब ढोरिये में घुसा देबो जी। बचैबा की ढोरी या कटोरी अगर गा देबो लोग तो ये सब गाना गैला ठीक बा। राउर बताई, राउर गावा तनी महाराज, फिर से हम ले जाता नहीं टंगरी उठा के झारे दम माल तनी ढारे दो, ये सब का जी? राउर गाना गावा तनी तो गाना के ऐसी तैसी का गावा तनी जी। राउर गैला से गैला कोनो बड़ी बात नहीं खे। राउर राइटर कैसन बा लिख ले हो, राउर राइटर लिखलक तो राउर देखली ना गईली तो पढ़ को तो गईली हुई, स्क्रिप्ट रोए के ना देल गेल होई। तो चलिए राइटर तक के कोनो चीज लिख के दे दे, लेकिन गावे वाला के सोचे के भाई विचार करे के बा। काहे से गावे वाला के में विचार करे के चाहिए कि का गावत नहीं हम का पब्लिक के बीच में, काहे से कि मेन जोन फेस बा ना उ सिंगरे के हो। बताई। सही बात बा, फेस तो सिंगरे के जाला। देखी भैया, सॉन्ग हर प्रकार के आवेला और सिंगर बानी हमनी जा, ठीक। हमनी के इंटरटेनमेंट करावी ले दर्शक के और हर प्रकार के गाना दी ले। अब आपके ऊपर डिपेंड करता आप कैसन सुनतानी, ठीक। तो आगे हम का कहें? तो चलिए बहुत बहुत धन्यवाद। 5 मिनट के ब्रेक ले, ओकरा बाद फिर रुझान एकदम स्टार्ट रही।